राम और श्री कृष्ण और सब देख्या, पण ओ गोचो गोचो। के लक्ष्मी, ओ नाम मारो ही लेवे, ओ गोचो नाम थारो कदरो? के गोचो नाम तो मारो कोनी, बाकी भगत जागे न मारो नाम गोचो दरवे। क्योंकि ओ खंथावळ में करनो तो राम राम हरू करियो। अर ई जंजाळ में नाम रो नाम तो भूल गयो और गोचो गोचो करनो हरू कर दियो। हमें मने तो ई नाम रे माथे तारनो पड़ी, इने उबारनो पड़ी, खाली नाम ही हरे कोनी। के नहीं हो क्या? इने पूछ लो जा। जार पूछ्यो, भाई नाम केरो लेवे? के नाम भगवान रो लेवूं। भगवान रो गोचो नाम कद होतो? के नाम एक बड़ो फूटरो होतो, वो तो हूँ भूल गयो। मारे गिरस्ती आले जंजाळ में गोचो गोचो नाम है जको पकड़ीज गयो। हमें इने हूँ है नी जो गिरके चाढ़्यो राखूं, जको राम है जणे तो, भगवान है जणे तो देख ले। के नाम केरो, राम रो? के हाँ बो राम। हमें आज पाछो याद आयो, 6 महीनों खम्योड़ो गयो। इतना दिन मैं तो गोचो गोचो ही करियो। तो भगवान है जिका नाम उतारे, झुंजार है जिका आपरे इष्ट उतारे। आदमी रो इष्ट पक्को होणो चाहिए, आदमी रो इष्ट पक्को होवे नी, आदमी पक्को होवे। मकान री नींव मजबूत होवे नी, मकान मजबूत होवे। और आदमी री नीति साफ होवे तो आदमी मजबूत होवे। नीति सबूं माड़ी होया करे, अनीति से जात है राज तेज और वंश, तीनों ताला दे गया बे केरू, रावण, कंस। तो भगवान तो एड़ा होया करे दयालु, और झुंझारू जितना भी होया है, बे सगळा भगतां रे दयालु होता, बे आपरे मन रे मायने बाऊं सहन को होती। कोई बात बड़ा बोल बोल देता नी, जण बाऊं सहन शक्ति होती कोनी। हमें भले धोळी आंख ने भले की केवो नी, की फर्क को पड़े। बाकी बारे आंख रे मायने लाल कस होतो, बे चढ़ती बात कदी सहन को करता नी। इतनी बारे मायने करामात होती। हम आजकल केवां कई, हुणे की है। जद देख लो है धरती माथे नाम होण लाग गया। बाकी हकीकत री बात है, जितना भी झुंझारू होया नी, जिका आप ज्यां मान लो, गोगो जी महाराज है, केसरी कंवर जी महाराज है, पाबू जी राठौड़ है, अपर नरदास जी महाराज है, और जाट समाज में सत्यवादी वीर तेजा जी महाराज है, जाखड़ा रे मायने वीर वीगा जी महाराज है, ए सब झुंझारू है। आऊं बोल हैन होता को, चढ़ता बोल होता नी। बे केरो ही हैन को करता नी, बे कहता बस मैं हाँ और मारो परमात्मा है, दो ही चीज है। हैं? बी बात ने मानता बे। आ एक बात निश्चित री बात है, विश्वास करने री बात है, हकीकत री बात बताऊं थाने कि बड़ो आदमी है जिको कदी बड़ा बोल को बोले, बड़ा बड़ाई ना करे, बड़ा ना बोले बोल, रही मन हीरा पारकू, बे कदे न केवे अपनो मोल। बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, पंछी को छाया नहीं तो फल लागे अति दूर। पहली टेम रे मायने जिको सूरवीर होतो नी, वो ही बड़ो होतो। बाकी हरेक रो बड़ो होना नी बड़ी बात होती ज कोनी भाई। और बे जद बात कर देता नी तो पाछा रिण में जावता नी तो पाछा को मुड़ता नी कदे। पछे आगे नी आगे नी बहता, चाहे कुछ भी होवे, पछे आपरा प्राण रो बलिदान कर देता, शीश रो बलिदान कर देता। एड़ा होया ई धरती रे माथे सजना भोमिया भोपाल वाने कोटि कोटि नमन करां। एड़ा झुंझार होया ई धरती रे ऊपर जिका ने आपां कोटि कोटि नमन करां, प्रणाम करां, क्योंकि आपां री धरती रो ऊंडो जळ है, ऊंडो नीर है, जेड़ी ऊंडी बुद्धि है, और ऊंडा ही आपां रा देवता है, दाऊ जेड़ा देवता कोनी है। देवता बड़ा करोड़ है। ई धरती रे ऊपर जितने भी नव दुर्गा रो अवतार होड़ो है, जितने भी शक्तियां है ई धरती रे ऊपर, जितना भी झुंझार है, आज जे अगर शक्ति नहीं होती तो सजना नव नौरता कठा, ए नव नौरता कठूं आवता जे अगर शक्ति नहीं होती तो? हैं? आज शक्ति होई नी जणा आज नव नौरता री पूजा हो रही है शक्ति रे आधीन माथे। और शक्ति जठे होती बे निर्धरा कर लेता, भूखा रह जाता, और बे शक्ति ने आत्मा याद करता। जिकी टेम रे मायने मुगल बादशाह रो राज होया करतो धरती रे ऊपर, बिन टेम रे मायने और आज टेम रे मायने अगर आए शक्ति नहीं होता तो बैर जी बताओ, ई दुष्ट रो पारो। हाँ, शक्ति होई नी, जणे बीकानेर दरबार री लाज राखी, बीकानेर दरबार री। आ बारे री बात कोनी, बीकानेर री है बोलो। शक्ति नहीं होती तो कठों होता बताओ। और चाहे करणी जी रो अवतार होड़ो है सेंद्र रूप, राजल बाईसा रो अवतार होयोड़ो है, जिको सेन रूप करणी जी रो अवतार होयोड़ो है। और वचन देवड़ा होता आपां बीकानेर दरबार में के कठी अबखी आवे तो याद करी फिर जरूर, थारा धर्म रा बहन होपणा में सहाय करोला। तो देख लो, करणी जी ने रूप धारण करनो पड़ियो राजल बाईसा रो, जिका रो लाड नूं सुजानगढ़ रे कने एक समना गांव है, समना गांव रे मायने राजल बाईसा रो दरबार है। और बठे सिर्फ एक शेर री पूजा होवे, मूर्ति कोनी देवी री, क्योंकि मूर्ति तो शेर ने छोड़ पणार बठों राजल बाईसा बीकानेर दरबार। हाँ, राजा पृथु री लाज बचावण वास्ते दिल्ली गया। जण आवाज रे लारे लारे रवाना हो गया। वो समना गांव आज भी लाड नूं सुजानगढ़ रे कने, और बठे सिर्फ एक भैरजी शेर री पूजा हुवे। राजल बाईसा रे नाम पूजीजे और शेर री पूजा हो रही है। और बठूं शक्ति हा जिका बिना वाहन ही रवाना हो गया। जण वो शेर हो जो असवारी हो जो लारे रह गयो, बठे शेर री पूजा आज भी हो रही है। आ हकीकत री बात है। और लाज बचाई बीकानेर दरबार में, बीकानेर दरबार राजा पृथु जी के टेम रे मायने होया, बण टेम री आ लीला है। तो शक्ति रा तो विचित्र रूप है। और झुंजार जिता भी होया, झुंजार जिता भी होड़ा है, झुंजार भी होया, जिका रण मायने गया, प्राणां रो बलिदान करियो, शीश रो बलिदान करियो, और आपरे पृथ्वी रो, आपरी धरती रो, आपरे कुटुंब रो, आपरे भाइयां रो नाम अमर करियो। हकीकत री बात आ है। और आपरे वचनां ने संभाल राख्या। नहीं जे नर तो एड़े ही घणी हुवे, लेर खांडो और घरूं जावे, मां जाऊं तो 10-15 ने तो खत्म कर आ जाओ। आगे जावे माथा कटे, माथा जावे नारियल हो जावे नी, जण वो खांडो तो है जो कैर में खसोल दे। अर बाहर कर फिर ढालू खावणा हरू कर दे, कई एड़े ही नर होवे। हैं? परणीता परखियो तू धोळी आंख धड़ी, नशे नशे में रह गयो थारी अनमें नीत घणी। तो एड़ा ही कई नर होवे जिका नाम होवे, और बे नर होता जिका सजना कदी पाछल को ताकी नहीं। तो बीजा का ई धरती रे ऊपर जिता भी होड़ा झुंजार, जिता भी होड़ा दानवीर, जिता भी होड़ा देवी, देवी जी की चीज प्रगट्योड़ी है, बा आपां हिंदू संप्रदाय रे मायने हर जाति रे मायने अलग अलग कुलदेवी। हिंदू संप्रदाय रे मायने हर जात माने नव नौरता राखे, कोई के हूँ चामुंडा माता रा राखूं, कोई के हूँ नागणेची माता रा राखूं, कोई के मैं हिंगलाज माता रा राखूं, कोई के करणी जी रे नाम रा राखूं। नव नौरता सातों शक्तियां रे पुन प्रताप। सातों शक्तियां दिल्ली रे मायने एक सागे भैरजी भेळी हुई। 9 लाख शक्तियां बठे विराजमान हुई। बी राजा पिथु रे वास्ते एक शक्ति राजल बाईसा कोनी है। 9 लाख शक्तियां। जय हो भैरजी। तो इण वास्ते ए सूरवीरां री गाथा हो रही है, शक्तियां री गाथा हो रही है। तो कुछ न कुछ हो जणे। तो दो छावली भेळे कर दूं दादे जी री, पछे सगळे तन मनूं दादे जी री हाजरी लगाया। सती नर सूरा जिने, सती नर सूरा जिने रे बड़ भागण दाता। लक्ष्मी नर हरि भक्त जिने तो इन तीनों में कवि लिखे सती नर सूरा जिने। सती लुगाई होई, जिके रे ओदर में सूरवीर रो जन्म होई। सती नर सूरा जिने रे बड़ भागण दाता। बहुत ही बड़े भाग आली होई, जिके रे ओदर में दातार जलमी, दातार जलमणो बहुत दोरो है। देखो नी नखरो महल, बाकी तो दातारी गई कठी देखाई रे मायने। बाकी नखरो महल को दे नी, लेकिन दातार है जिका बिरला कोई नारी होवेला जिके रे ओदर रे मायने जन्म होवेला। बड़ भागण दातार लक्ष्मी नर हरि भक्त जिने। बहुत ही बड़ी भाग आली होई, लक्ष्मी लुगाई होई, जिके रे ओदर रे मायने भगत रो जन्म होई। जैसे मान लो पेलाद जी महाराज होया, धुर जी महाराज होया, सूरदास जी महाराज होया। ए जिता भी ओड़ा है, जिका रे ओदर रे मायने कोई लक्ष्मी लुगाई है, जिका रे ओदर रे मायने होवे। लक्ष्मी नार हरि भक्त जिणे तो इन तीनों में है सार। सबूं बड़ी बात आ के सती नार सूरा जिणे। सती नार सूरा जिणे। इसी प्रकार आपरे नरहर दास जी महाराज रो जन्म होड़ो है सजना। आज आपां पूज रिया दादो जी रे नाम रे ऊपर। तो बे टेम रे मायने आपां कोनी हा, ई टेम ए होता। आपां तो पग पांठा दे जाता, नेड़ा ही को ठहरता नी। जोड़ा ही को लावता नी, घोड़ा दिए नावड़ता कोनी। पण बे टेम ए होता सूरवीर। जिकी टेम रे मायने बा बात राखी, बा पत राखी, बा पाछली को फोरी नी, मेणो राख्यो जिके ने भांगता मेणो, बो राख्यो के मारे नी चाहे कुल ने दाग नहीं लागणो चाहिए, पाछा नहीं मुड़ना चाहिए। बहुत दोरो है, खाली दर्शन करना ही हो रहा है, पागोथिया चढ़ पणा दर्शन कर लिया, इतनी पर बेड़ा पार है। बाकी धन्यवाद है बाने, जिका ने धरती माथे अजर और अमर नाम हो गयो है। तो बाकी लोग याद करे, कई नरहरदास जी महाराज मनावे और कई बातां बन जावे। अरे दादो जी आईजो, आईजो। हे घोड़ला रे सवारवा, हे घोड़ला रे सवार जी, भगतां रे आंगण आवी, अरे। दादो जी आईजो रे आईजो, दादो जी आईजो रे आईजो। अरे घोड़ा रे सवारवा, अरे घोड़ा रे सवारवा, भगतां रे आंगण आवियो, नंदा जी आईजो रे आईजो, दादो जी रे आईजो रे आईजो, नरहर आईजो रे आईजो। अरे घोड़ा रे दादो जी चढ़िया रे चढ़िया, दादो जी चढ़िया रे चढ़िया, हर हर चढ़िया रे चढ़िया। धड़ तोड़ी रे मंगल रात रो, धड़ तोड़ी रे मंगल रात रो। सिद्ध गुरु घोड़ा घूमिया रे, सिद्ध गुरु घोड़ा घूमिया रे। थारे दादो जी बाजा बाजा। घोड़े रे वणा पड़वा, घोड़े रे वणा पड़वा, अरे रुण रुण बाजा फूकेरा। दादो जी बाजा रे बाजा रे, दादो जी बाजा बाजा। अरे घोड़े वणा पड़वा, ये घोड़े वणा पड़वा, अरे रुण रुण बाजा फूकेरा। दादो जी आइजो रे आइजो, नरहर आइजो रे आइजो, दादो सा आइजो आइजो। अरे घोड़ा रे सवारवा, अरे घोड़ा रे सवारवा, भगत थारे आंगण आया। दादो जी बाजा बाजा, दादो जी बाजा बाजा। ओ ढोल नगाड़ा सातवा, अरे ढोल नगाड़ा सातवा। ये नगाड़ो लागे दादो जी बाजा रे बाजा रे, दादो जी बाजा बाजा, नरहर बाजा बाजा। अरे ढोल नगाड़ा सातवा, अरे ढोल नगाड़ा सातवा, नगाड़ो लागो बाजियो रे। दादो जी आइजो रे आइजो, नरहर आइजो रे आइजो। अरे घोड़ा रे सवारवा, अरे घोड़ा रे सवारवा, भगत थारे आंगण आया रे। दादो जी सिमरे थाने, नरहर सिमरे थाने। ये नगरिया सब लोकवा, नगरिया सब लोकवा। दादो जी सिमरे थाने, अरे दादा थाने सिमरे। ओ नगरिया सब लोकवा, अरे नगरिया सब लोकवा। दादो जी रे आईजो रे आईजो, दादो जी रे आईजो रे आईजो। अरे बड़े भाव हाथ जोड़ जणा जयकार लगाया। बोले नरहरदास जी महाराज की, झुंजार दादो सा महाराज की, सिंध गुरु धाम की। जय हो, जय हो।